श्री बाबा बरमेश्वर नाथ ब्रह्मपुर धाम। जय बाबा बरमेश्वर नाथ। तो फाइनली दोस्तों आज के खबर बाटे बाबा बरमेश्वर नाथ के नगरी ब्रह्मपुर से। और ब्रह्मपुर से खास खबर ई बा भाई कि हमनी के माननीय मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जी और साथ में बक्सर जिला के सांसद अश्विनी कुमार चौबे जी बाबा बरमेश्वर नाथ के नगरी आईनी हजा और बाबा बरमेश्वर नाथ के खूब अच्छा तरीका से पूजा पाठ कैनी हजा। खूब भव्य तरीका से बाबा बरमेश्वर नाथ के दर्शन कैनी हजा। और दर्शन कैला के बाद भाई बाबा बरमेश्वर नाथ के मंदिर में जौन भी कार्य होखताटे और जौन भी कार्य होखे वाला बाटे चारों तरफ मंदिर के श्री नीतीश कुमार जी और हमनी के बक्सर जिला के सांसद अश्विनी कुमार चौबे जी दोनों जना खूब अच्छा तरीका से मंदिर के चारों तरफ घूम के जौन भी कार्य भइल बाटे वो कार्य के खूब अच्छा तरीका से निरीक्षण कैनी है जी कौन कार्य भइल बाटे और कौन कार्य चलताटे। और ओकरा बाद उड़ान भरे खातिर निकलनी हा। और ई वीडियो भाई हम आज ऐसे बनैनी हा काल्हे के यहाँ के आई रही 27 जनवरी के, काहे से कि काल मंदिर पर सिक्योरिटी गार्ड ना जाए देत।